ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका।
ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका।
ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका। ओम एकदंत महाबुद्धी सर्वसौभाग्यदायका सर्वसिद्धी करो देवा गौरीपुत्र विनायका।